मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। एयरटेल से बतियाबै छगे हेगे जियो से लभर पटाबै छगे एयरटेल से बतियाबै छगे हेगे जियो से लभर पटाबै छगे हे गई एगो से कर भी तो प्यार कहे भी एगो से कर भी तो प्यार कहे भी दूगो से कर भी छिनार कहे भी एगो से कर भी तो प्यार कहे भी दूगो से कर भी छिनार कहे भी छौरा के दिल से करे छी खेला जहिया धरई भी है तो झमेला हे गई छौरा के दिल से करे छ खेला जहिया धरई भी है तो झमेला कैगो के जिंदगी बिगाड़ जाई भी कैगो के जिंदगी बिगाड़ जाई भी दूगो से कर भी छिनार कहे भी एगो से कर भी तो प्यार कहे भी दूगो से कर भी छिनार कहे भी खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बबुआ राहुल के फेर में छिपहरल संतोष शाहजन के नजर छोगरल हे गई बबुआ राहुल के फेर में छिपहरल संतोष शाहजन के नजर छोगरल कैला के बाद बेकार हो जाई भी कैला के बाद बेकार हो जाई भी दूगो से कर भी छिनार कहे भी एगो से कर भी तो प्यार कहे भी दूगो से कर भी छिनार कहे भी एयरटेल से बतियाबै छगे हेगे जियो से लभर पटाबै छगे हे गई एगो से कर भी तो प्यार कहे भी एगो से कर भी तो प्यार कहे भी दूगो से कर भी छिनार कहे भी एगो से कर भी तो प्यार कहे भी दूगो से कर भी छिनार कहे भी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।